ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। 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 ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्।
रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ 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 रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ
रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ
रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ
रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुतिः प्रचोदयात्।